जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। तो संगवारी हो, आज हरे 17 तारीख है ना, 17 फरवरी। तो आज हमर गांव में हरे मतदान है ना, तो हमन जात हन मतदान करे संगवारी हो। आज हरे चुनाव, हमर गांव के सरपंच चुनाव, ग्राम पंचायत है ना। तो अभी जात हन हमन, तैयार हो गए, तो चलो नीचे में चलथन। तो ब्लॉग में बने रहो आप मन कंटिन्यू, और बाबू मन ला लेके जाबो। तो ओकर बर थोड़ा सा कपड़ा रख लेथों, तैयार नहीं हुए बाबू ह तो, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन वोट डाले जाए बर तैयार हो गए हन, लेकिन ओती भीड़ भाड़ है करके हमन खाना बनाए लग गए। और यहाँ पास खाना भी बन गए, खाना बना के जाबो न भी अब हमन हा वोट दे बर, है ना। तो यहाँ पास बनत हमर घर आज, दिखात हों सब्जी ला। तो देखो, सेमी, मटर और आलू बनात हों संगवारी हो दे, है ना। ये चावल बन के पसान हम जस्ट, और विभू बहुत रोवत रहिस तो सुला दे। नहाई नहीं है बेंदरू, वो उठी तो नहलाहूँ, ओकर बाद नहला के तैयार करके ओला भी लेके जाहूँ, काबर कि ओला राखे बर अभी सब झन बिजी हवे ना, वही तरह, तो ओला भी लेके जाबो संगवारी, है ना। चलो, आप मन भी हमारे गांव के कितना भीड़ भाड़ है, माहौल कैसे है, फिर दिखाओ संगवारी हो, है ना। और यहाँ मोर सेकंड वाला वोट हरे, है ना। मैं यहाँ अभी तक पंचायत चुनाव वोट नहीं डाले रहूँ संगवारी हो, सेकंड बार डालूँ मैं यहाँ, है ना। और फर्स्ट तो का बोलती, ये वाला काय है, लोकसभा वाला डाले रही हूँ, है ना। और ये देखा संगवारी हो, हमन जात हन अब, है ना। ऐती हमर मन के ई रिक्शा आ गए, अतका झन पैदल बहुत दूर है ना, पंचायत में जात हन। तो हमन चले दादी और बैठ गए, है ना। और सूर्यांश तो झूलत हे। चला पापा, दादा रुक ना घर में। तो संगवारी हो, हमन जात हन। ये देखो, ऐसी पता नहीं किससे बैठे रहे थे सब। बाबू, अच्छा बैठ, दादी पकड़। है ना? दादी पकड़ ना बेटा। ऐसी दादी चल रहे। है ना? है ना? नहीं सुते। सुत के उठी साबु जाबू। दाल। ना बेटू? अरे जय शिव शंकर। हाँ बेटू, कहाँ जाथन बाबू हमन ह? कहाँ जात हस माँ? मतदान करेला। हमन जाथन संगवारी हो मतदान करेला, है ना। हमर घर से थोड़ा दूर हवे, तेकर कारण हमन हा ई रिक्शा सहारा से जाथन। ताकि बाबू ल पकड़े हन। मजा आ गया। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए स्कूल में, होवत हवे, है ना, चुनाव। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन आ गए, चलो मतदान करे बर, है ना, चलथन। अब मोबाइल अलाउ नहीं है, वहाँ तक जाथन, तो यहाँ तक दिखाथन भीड़ ला। ना बेटू, ओ मेर कोई पकड़ाबो ना, चाची मन तो होही ना। तो चलो संगवारी हो, चलथन, ए दे माँ अउ दादी आगे। और हाँ संगवारी हो, हमारे घर रानी दीदी मन नहीं आए और नहीं आए कि कमेंट मत करहू, थोड़ा सा अपन बुआ यहाँ गे रिस ना, तो वो हा आत हवे, रास्ता में होही शायद, है ना, तो वो मन आके डाल के जाही। और फिलहाल हमन तो जात हन, काबर कि हमर गांव में 3 बजे तक ही हवे, तो अभी बहुत लेट हो गए रहेन हमू ना, भीड़ है करके। तो चलो चलथन। संगवारी हो, देखो सब आत हे जात हे, है ना। पहुंच गए स्कूल में। देखो हमारे गांव के स्कूल, का स्कूल है माया? प्राइमरी। संगवारी हो, हमन डाल के आ गेन, है ना। देखा दादी, तोर दिसने वाला चिन्हा ल दिखा तो, ए दे वोटिंग के चिन्हा ला, ए दे, ए दे, ए देखो दादी भी डाल के आ गे, ए दे, ए दे दादी अउ मैं गे रहे ना, विभू है ना, अपन भैया कना रिहिस, ए दे लल्लू भैया करा, अउ मोर बेटा करा, है ना, दोनों भैया करा रिहिस विभू है। ते खेलात रहेस बेटा भाई ला? नहीं पहुंचे ना, वो नर्मदा तीर में नहीं पहुंचे। कोन हा बेटा? भाई हा चुंदियात रहिस मोर राजा ला, ता ये गंदू हे ना, भाई हा नहीं जाने। तो मोर सोना बेटा हा, मोर नानचुक राजा मन हा। अरे हा भारी खेलत रहिस कहाथे, एकर भैया बताथे, बहुत खेलत रहिस चाची कहाथे। अउ तोर काका कति में तोर दादा? तोर दादा नहीं बेटे? बेटू तो पहली बार आए ना बेटू स्कूल। आऊ, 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 आऊ। माला ल मत तोड़बे। ता संगवारी हो, हमर मतदान हो गे, देखो एदे, देख आ गेन हमन। मैं पहली बार दे हूँ संगवारी हो एसी वाला, मतलब फर्स्ट एक्सपीरियंस, मतलब थोड़ा सा डर लागत रहिस हे, फिर पूछे हूँ मैं, हाँ, वहाँ पास बैठे रहिस ना ओकर मन से कि कैसे करना है एला करके, तो बताइस हे ऐसे ऐसे हवय करके, तो फिर वैसे ही करके आए हूँ संगवारी हो, मस्त अच्छा लगिस हवय फर्स्ट बार। लोकसभा चुनाव फर्स्ट रहिस हे, सेकंड हरे, पंचायत फर्स्ट हरे और लोकसभा भी फर्स्ट रहिस हे। तो समझ जा, मैं हा दो बार वोटिंग कर डले हूँ ये वाला चिन्ह, दो बार, मतलब बहुत शौक लागा ये वाला चिन्ह कब आही मोर पास ऐसे करके, है ना। तो डायरेक्ट मोर शादी होए के बाद ये वाला चिन्ह आइस हवे। तो चलो संगवारी हो, अब हमन जाबो घर न दादी। ताला हा काम संगवारी हो, घर में कोई नहीं रहिस तो, और ओमन आए नहीं रहिस ना, रानी दीदी और भैया हा वहाँ से बलौदा बाजार से, तो हमन ओमन ला वेट नहीं करे हमन, काबर कि लेट होवत रहिस हे। तो हमन आ गेन, अब ओमन आगे होही ना, तो घर जाके ओमन ला भेजबो। तो चलो चलथन हमन घर। अउ माँ हा तो अभी लंबा लाइन लगे हवे बहुत ज़्यादा, तो वो हा शाम हो जाही लागत ओला, काबर कि मोर हा बच्चा के कारण और दादी के कारण गे रहे दोनों झन एक साथ, है ना। चलो चलथन। संगवारी हो, हमर मतदान हो गे, तो हमन चलत हन घर। दादी अउ मैं, देखो दादी आगे आगे सूर्यांश ला लेके, अउ हमन जात हन, यहाँ बड़े पापा आवत हे, अभी जात हन बड़े पापा। हाँ। तो चलो चलथन, है ना, पैदल यात्रा जाबो संगवारी हो, ऑटो मिल जाही तो ऑटो में जाबो, नहीं तो फिर पैदल जाबो। तो चलो बने रहो ब्लॉग में। हाँ। अउ चाबी ल धरे। संगवारी हो, देखो कैसे खेलत बेटू हे। हमन वोट डाल के आ गे हन घर, है ना। अरे रेदरू खेलत हवे, सो के उठिस तो दीवार ला पकड़ के खड़ा होवत रहिस हे। सूर्यांश भी सो गे हवे, ओला उठावत हवे रेदरू। लाला, ये ओकर बाल ला देख कैसे हो गे। छोटा, ये कैसे हो गे ले? संगवारी हो, राघव बेटू जात हे राजिम मेला ना बेटू, मेला घूमे जात हे। ये वहाँ दे, वो हा मोला कैसे नहीं लेगिस कि ना, वहाँ डीजे वाला डाले रहिस ना बुआ के, त मोला कैसे नहीं लेगिस, हाँ, ऐसे कहाथे ना बेटू। त संगवारी हो, ए राजिम मेला जात हे राघव हा, है ना? तोर नहीं लेगो कहत बेटा, तोर बड़ी माँ हम काय करबो? बड़े पापा चनाबे कहाथे? हैं? अरे आन दिन जाबो बेटा, जे दिन मेला भराथे ते दिन। तो देखो, कत्ता हड़बिड़ हड़बिड़ हो गे हे ला, है ना, मइके जाए बर। ऐसा लागत हे, एक साल बाद जात हस त। अच्छा लागत हे, अच्छा लागत हे। मुझे ले तोर मम्मी ल देख, ते ले मइके जाए के खुशी रे तोर मम्मी के ले। गरम गरम में पानी है, तबाही वाला। वाह, देखा था संगवारी हो, मइके जाए बर गरम गरम उबलता पानी पियत हे, है ना? त कही ना उही ला, कही, चल कही उही ल मना, महूँ जाहूँ बड़ी माँ कही के। त संगवारी हो, ए बेचारा ना। हाँ? कहाँ जात बड़े पापा हा? हाँ? कहाँ जात बता ना। ऐसे राजिम मेला महूँ जाहूँ कहा। अरे अभी मेला नहीं भरा है बेटा, अभी बाद में भरा है। अरे ती शिवा है। ठंडा करके रखना चाहिए सर। और सूर्यांश है ना, महूँ जाहूँ बड़े पापा राजिम मेला कहा। ना बाबू? तो बड़े पापा तो छोड़े पर घर जावत, राजिम मेला नहीं जावत। इला देख ना, इला देख ना, इला। मम्मी हा, मम्मी हा। संगवारी हो, देखो मोर लइका है ना। गाड़ी में जाके पहली बैठ गए हवय, अइसे तो लेगीच करके। अउ एमन नहीं लेगत हवय ओला। काबर नहीं लेगत हो? हमन अंते जात हन ना बाबू, हमन अंते जात हन, हमन राजिम मेला नहीं जात हन बाबू। मेला जाही ना त लेगही बेटा। बर्थडे मनाए ल जात बेटू, बर्थडे। संगवारी हो, एकर मम्मी है ना, वोट डालिस हवय, पूरा जात हवय, है ना? कैसे? बाय संगवारी हो, मैं जात हूँ। मेला अकेला जात है, अउ हमन ला चल के नहीं जात संगवारी हो। अउ के देखो मोर लइका करत मैं महासमुंद जात हूँ संगवारी हो। महासमुंद से पता नहीं कति से कति जाहूँ मैं। हाँ, सब हम एक संग जाबो कि नहीं? ते है ना, मम्मी, पापा, हाँ। दादी, दादा, सब कोई संग आबे। हाँ। भाई संग। मेला नहीं जाते मन हरे, मेला एती मोर बेटू बिकट रोवत हे वहाँ से। ले चल जल्दी भाग, फेर वही हो। अउ जा बैठ। तो चलो संगवारी हो, हमन जा। हमन जाबो ना, हमन जाबो। घूमे बर, ठीक है, दादी, दादा, मम्मी, पापा, अउ विभू भाई, अउ विभू भाई, अउ ते। आज राजिम मेला नहीं जात हो बाबू, राजिम मेला नहीं जात। वहाँ देला देख तू, आज विभू ल देख ना, ओकर चोटी खराब छोड़। टाटा। टाटा। महाशिवरात्रि। हाँ। महाशिवरात्रि के दिन कचकी, कचकी। टाटा। यहाँ दे मन देखत, देखत रह गे। संगवारी हो, आज ना हमर गांव में वोट रहिस हवे, वोटिंग दिन रहिस, वोटिंग तिहार कहे जा। आज हमर दुकान बंद है, अभी किराना दुकान खुला है, है ना? और काबर की माहौल है एकदम थोड़ा सा आज के थोड़ा अलग ही रहथे, तेकर कारण मैं दुकान नहीं खोले हूँ जानबूझ के। तो चलो चलथन अंदर में, है ना? चल दिस ओमन हा मेला मड़ई माने ला, है ना? तो चलो झाड़ू वाड़ू लगाबोन, काम करबोन। तो मोर आज के ब्लॉग ले यहीं तक रखथों संगवारी हो। तो मोर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, है ना? वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।